कौन नगर घर गाम तेरा, और तू कौन कड़े ते आया? मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। हे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? मेरा मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। हाय मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। अपना नाम बता, अपने बाप का नाम बता, गाम का नाम बता। गुरुजी, मेरा नाम पूर्णमल। पूर्णमल। कि सिंह राजा का बेटा सूं और स्यालकोट सै गाम मेरा। सिंह राजा का बेटा सूं और स्यालकोट सै गाम मेरा। एक माता, एक मौसी, बाबा पूर्णमल सै नाम मेरा। मतलब दो माँ है? हाँ, दो माता में एक बेटा, दूजा ना मेरे भ्राता। ज्यादा मौसी नै समझूं था, थोड़ी जाणी थी माता। एक दिन मिलण गया मौसी तै, आगे हाल कह्या ना जाता, और धरती अंबर हिल जांगे गुरु, भेद बात का ना पाता। मेरी मौसी हंस के न्यू बोली कि हाथ हाथ में थाम मेरा, एक माता एक मौसी, बाबा पूर्णमल सै। तो बेटा, मौसी का हाथ हाथ में थाम लेता, के दिक्कत हुई? मौसी तो माँ के जैसी होती है। पिता पुत्र में के हुई लड़ाई, क्यों छोड़ी रजधानी? अरे शंख भूप सै मेरा पिता, माँ इंचरा देवरानी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इंचरा दे महारानी। और सारा हाल खोल के कह दे, मैं सुन ल्यूं तेरी कहानी। एक नूणा दे मौसी के कारण मन्नै पड़गी विपदा ठाणी। एक नूणा दे मौसी के कारण पड़गी विपदा ठाणी। उम्र तेरी घणी आणी रे बेटा, उम्र तेरी घणी आणी रे बेटा। के काम नै घणा सताया। तेरे इश्क जाल गेरा मौसी नै, मन्नै मुश्किल गाथ बचाया। तेरा मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मेरी मौसी के धोरे गया मैं। हाँ। एक हाथ गर्दन पे गेरा, मेरे मुंह के धोरे मुंह धर के, सांस खींच के न्यू बोली, मेरी छाती में चुटकी भर के, मौसी ना मैं तेरी लुगाई, मिल ले दूर शर्म करके, और मैं पाप समझ के भाग गया, मेरी काया कांप गई डर के। तो भाग गया था तो बच जाना चाहिए था। मैं महलों तै चला गया। हाँ। गुरुजी, मैं महलों से चला गया, मेरी मौसी ने एक जाल रचा, मेरा पिता महल में बुलवाया और झूठी साची दई जचा। मैं बालक अय्याश बना दिया, वा अपना आपा गई बचा, और हुक्म दिया मन्नै मारण का जब स्यालकोट में शोर मचा। तेरे बाप ने हुक्म दिया? हाँ। बाप को शर्म नहीं आई? मेरे बाप ने? हाँ, तू महलों तै चला गया। ले जल्लाद, मन्नै जल्लादों के सौंप दिया। हाँ। ले जल्लाद चले जंगल में, समय राम ने फेर दिया। हाथ पाँव दिए काट गुरु, मेरा कर काया का ढेर दिया, और सिर तै ऊपर उठा लाश बेधड़क कुएं में गेर दिया। हाय हाय। कह रघुनाथ सुना दिया पढ़ के विपदा का स्टाम्प मेरा, एक माता एक मौसी, बाबा पूर्णमल सै नाम। बेटा पूर्णमल। हाँ। अब इस पूरी कहानी में तेरे को गलती किसकी लगती है? मौसी की। ना, मौसी की कोन्या। तो? और ना तेरी। मेरी तो बिल्कुल नहीं है। तेरे बाप की सै। वो बेचारा नै तो बेरो ही कोना की मैं। दूजा ब्याह करवा के भूप ने गलती कर दी मोटी। हाँ, ये बात। बुढ़ापे का ब्याह न रखने सानी। नूणा दे ल्याया ब्याह के, ऊकी उम्र घणी थी छोटी। नूणा दे ल्याया ब्याह के, ऊकी उम्र घणी थी छोटी। रे सतवादी के दोष लगा के कार करी घणी खोटी। मन्नै कामदेव पे काबू पा राख्या, ना ढीली करी लंगोटी। कामदेव पे काबू पा राख्या, ना ढीली करी लंगोटी। अरे कच्चे सूत की रस्सी ते, भाई कच्चे सूत की रस्सी ते मन्नै सत तेरा अजमाया। अरे थारी किरपा ते आज नाथ मन्नै जन्म दूसरा पाया। अरे मत पूछो महाराज आज ना जाता हाल बताया। गुरुजी। हाँ। मेरे पिता ने भी मेरे ऊपर विश्वास नहीं करा, किसी ने मेरे ऊपर विश्वास नहीं करा, लेकिन गुरुजी आपकी कृपा से दूसरा जन्म मन्नै मिला। आपका बार बार धन्यवाद। तेरा शरीर सारा कटा पिटा पड़ा है। हाँ। जल्लादों ने तेरा शरीर काट दिया, जा, तेरा शरीर भी ठीक कर दिया मैंने। धन्यवाद। और तुझे 100 साल की जिंदगी भी दे दी। जा, सुन ले बात मेरी। तेरी कंचन बरगी काया कर दी, उल्टा घर नै जाइए। अरे राजपाट धन माल खजाना मन्नै नहीं गुरुजी चाहिए। राजपाट धन माल खजाना मन्नै नहीं गुरुजी चाहिए। ये तेरा बाप बुढ़ा हो गया, जाके राज चलाइए। मैं तो बीच भंवर में फंस रह्या सूं, इब तू ही हाल बताइए। मैं तो बीच भंवर में फंस रह्या सूं, इब तू ही मार्ग दिखाइए। अपना धर्म निभाइए, तेरे पे रह गुरु की छाया। सब स्वार्थ का, स्वार्थ का संसार गुरु, सब अपना होया पराया। फेर मत पूछो महाराज आज ना जाता हाल बताया। और कौन नगर घर गाम तेरा, कौन कड़े ते आया। मत पूछो महाराज आज ना जाता हाल बताया। पूरणमल, अपने घर जाइए, अपना राज चलाइए, आपका पिता बूढ़ा हो गया है। ना गुरुजी, मैं उस घर में दोबारा नहीं जाऊंगा। वे राज ऐश अमीरी मेरे को भोगणी नहीं। देखिए, माँ बाप अगर बच्चे के लिए कुछ गलत भी कर दे तो बच्चे को बुरा मानने का धर्म नहीं है। इतना बुरा? हाँ। जो कि विश्वास नहीं, काट के कुएं में गेर दिया, अगर आप ना होते तो मैं गल के मर जाता। लेकिन मैंने आपको दूसरा जन्म दे दिया, इस जन्म का क्या करोगे अब? इस जन्म का गुरुजी, मैं भी बाबा बन जाऊंगे। बाबा बनना आसान नहीं है। तो? सबका मन करे कि बाबा बन जा, पर डर भी लागे कदे राम रहीम आली ना बन जा। ना, मैं जितनी भी तपस्या होगी गुरुजी कर लूंगा। देखिए, तपस्या करना आसान नहीं है, बहुत कष्ट कसाले का काम है। के के करना पड़ेगा? धूणे की आग में तपना पड़ेगा। तप लूंगा। भूख लगेगी तो राख घोल के पानी में पीना होगा। पी जाऊंगा। जाडे में नंगा रहना पड़ेगा, मांग मांग के खाना होगा। जाडे में नंगा? हाँ। ठंड की तो देखी जा, शर्म नहीं आवेगी? शर्म नहीं, हम तो गुरु ध्यान में रहते हैं। रह लूंगा मैं भी। कठिन जेठ धूणे का तपना। कठिन जेठ धूणे का तपना। या चमड़ी हो जा काली। मन्नै दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। मन्नै दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। अरे कोई कहे आदेश संत को, कोई दे जागा गाली। गुरु बेगराज, गुरु बेगराज कह रहे संत के आठों पहर दिवाली। गुरु बेगराज कह रहे संत के आठों पहर दिवाली। नंदलाल के घर जा पत्थर आली। नंदलाल के घर जा पत्थर आली। ये अमर बना दे काया। कैलाश चंद हो गया राजी, झट जोड़ी चिमटा ठाया। फेर मत कौन नगर घर गाम तेरा तू, और कौन कड़े ते आया? मत पूछो महाराज आज ना जाता हाल बताया। ओ मत पूछो महाराज।